कइसे, का का करत हवे तुमन ह? काय करबो रे छोटू, हमन ए दे बस बइठे हन, टाइम पास गोठियात हन खड़े खड़े गा। हाँ बे सुना रे, चला पिकनिक जाबो का रे? हाँ रे, बने कहत हे, चला किंदर के आबो साले ला, घर म खाली हवन तेकर ले आज। चला रे, सब कोई 50-50 मिलावा तुमन ह। 50 म कहाँ होही बे? 50 रुपया के तो मउहा दारू ह आही साले हो। हाँ, सही कहत हे हा। हाँ बे, मोर करा तो पैसा नइ हे भाई। सारा तोर करा तो कभू पैसा नइ रहे। सारा तोर करा टूरी मन लेगे कहीं घुमाए बर खड़ब ले पैसा आ जाही साले। हाँ, सही कहत हस। चल ले जाथन सारा जुठलू ला भइगे। अबे रेमटा, तैं मांजबे धोबे त जाबे, उही म लेगबो तोला, नहीं नइ लेगन। हाँ ना भाई, मैं मांज धो दिहा, नइ लागे। अउ सुन तें ह, चावल सब कोई बर रख लेबे घर ले, मैं बता देथंव, तोहरे घर ले लानबे चावल ला। हमर दाई गारी दिही रे, चावल लेगत हे कहिके, हम नइ लान दादा। सारा के बहाना घलो बन जावत, देखत हस। जा सारा, तुहरे घर के बर्तन वर्तन ला लाबे, नहीं त आन घर के नइ धोवस, मैं जानत हंव तोला। दाई दे बर्तन ला दे तो, हमन पिकनिक जावत हन वो। घर ले पैसा चोराए हस का रे मरहा, पिकनिक जावत हस? नहीं वो, मैं हमर घर बर्तन ला लेगहां कहे त लेगबो कहिस हे वे, नहीं त नइ लेगन कहिस त आए हंव बर्तन ला लेगे, मैं पैसा नइ धर रहें त। हाँ, नहीं त तोर थोथना ल टोरे रहितेंव आज मरहा, भड़वा कहीं के पिकनिक जावत हस, जाव ती। अबे लहसुन प्याज ला काट रे रेमटा। हाँ भाई, दे काटत हवं। अउ आगी वाला तैं बार बे भोकवा। तुमन साहब हर बे, सारा हो ऑर्डर देत हवा हमन ला। अबे सारा जोजवा हो, हमन बनाबो नहीं रे भात साग ला तहू मन ह। चला रे बहिनी का, आज कुकरी साग बन गे, फुल खाबो, मजा आ जाही बहिनी की। कइसे रे रेमटा, तहू लेग पीस ला खाबे का रे? हाँ, देबे ना महू ला। देबो त खाबे सारा जोजवा। चला रे, सब कोई हाथ वाथ धो के आहा। हाँ, हाँ। दादा, कतका मस्त ठहरत हे पानी ह। हाँ। हाँ, हाँ। अरे बहिनी, कुकरी साग कहाँ गे रे? अरे बहिनी, कहाँ गे रे? हाँ बे सारा रेमटा, कहाँ रखेस बे? बता, सही सही बता, तैं बेईमानी करे होबे, कोई ल बुला के लेगवा दे होबे। माँ कसम भाई, मैं नइ जानत हंव यार। मारा सारा बेटा ला। माँ कसम बे, मैं नो जबरन के मारथंव सारा हो, आन दिन ले नइ आवंव तुमन करा। चला रे भैया, दारू ल पी के अपन अपन घर चला, ए सारा मार के खेदा होती। जाते हैं घर बे, सुतबे रोगहा साले। मैं पी पा के सुतहां बे, सारा पथरा मार देंव कस लागत हे जी ह। Bye, have a great time. चलो।